दिया जाता है, सिलाया जाता है। अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है, और जिस लड़का को लड़की पटाना नहीं आता उसको आंगनबाड़ी में पोलियो पियाया जाता है। दो बूंद जिंदगी की, टिक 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 टिक। लव you. ठीक हे जी, ले लूहूँ। ए लक्ष्मी, सुनत हस? का बात हे? अरे मोर किशन बेटा फोन करे रहिस मोला। किशन फोन करे रहिस हे? हाँ। आवत हे जी? अरे आजे आवत हे, वहाँ बस बैठ गे हे। सच में जी? हाँ। तो चल ना रे जल्दी। अरे मैं नहीं जा सकूँ लक्ष्मी। काबर जी? अरे मोर काम हे, बैठक में हे, तो कहाँ जा सकूँ मैं? देखो ना, मोर बेटा अतना दिन में आवत हे, अउ आप मन ला खुशी नहीं होत हे? अरे खुशी होत हे वो, तोर ले ज्यादा खुशी मोला होत हे कि मोर बेटा आवत हे। लेकिन का करों मैं, काम हे। तो का करबो जी? एक काम करथन लक्ष्मी। का? अरे जेसीबी तो कहाँ हे? जेसीबी हे? हाँ? जेसीबी तो काम करे गे हे। काम करे गे हे? हाँ, खेत में भेजे हों। काबर थरहा डारे हन ना, तो ओमे पानी पलोय बर हे, ओकर सेती ओला भेजे हों। अच्छा, एक काम करथन, ते ओकर बर खाना वाना बना के रखे रह, तब तक मैं टूरा ल धर के लानत हों, उही ल भेजबो लेहे बर। अउ जल्दी आहू, कहीं मोर बेटा वहाँ इंतजार नहीं करत रहा। ले ठीक हे लक्ष्मी, हे? ठीक हे। हाँ। या, काबर बंद करे रे? पैसा नहीं लेत हो? भैया भाई, ए साइकिलो राई झाई। साइकिलो राई झाई, साइकिलो राई झाई। माली भाटा पिला मर। मेरे को हफरा दिया साले लोग। आय, ये बाबा, देखा था, ये 10 बज गए। मैं बिहान के आए हों, देख तो है, एकर घर में नौकर लगे हों, मैं मर मर के कमात हों, अउ ये डोकरा डोकरी घर में लात दे के सुते रहत। अब मोर किस्मत ला देख, मैं एकर घर में नौकर लगे हों, मैं पढ़े लिखे आदमी एकर घर में नौकरी करत हों। अउ जब भी घर में जाबे ना, तो कपाट देवाए रथे, अउ कपाट दे के डोकरा डोकरी भीतरी खोली में काय करत रथे। हाँ, मैं जानत हों, ये मन हा भीतरी खोली में टीवी देखत रथे। अउ आज मोला काय कहे, जा बेटा पार ला छेंक देबे कहिसे, मैं नी छेंकों। मैं काबर, मैं मर मर के कमाहूँ, मन ऐश करही। ते कल एक काम करथों, ये पार ला फोर देथों अउ लात दे के रुख खाल्हे सुते रहूँ। मेरा क्या बाप का जाएगा। बोहान दे पानी जा। जा साला गंवा दे। लग सुते रखा है। इधर आए। मन के समंदर में तौंरथस। जेसीबी। जैसे कमल संग पानी। ए, ये पानी का डाल। ए, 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 पानी, पानी छेंक, पानी छेंक, छेंक रे। कइसे, काय कहिके भेजे रहे हों तोला रे? काय कहे रे? ये पानी ला छेकबे काली बर, थरहा डारे बर हे कहिके। तो मैं थोरे फोरे हों। त कइसे भागत पानी हा? माँ कसम मैं नहीं फोरे हों। अगर मैं फोरे हों ना, तो ते पट ले मर। ए! मोर मरना खोजत हस टूरा। मैं नहीं फोरे हों तो त कोन फोरे हे ता? भगवान सिंह, मैं नहीं फोरे हों। चल घर में बूता हे, चल। घर में? त कइसे? काबर? अरे तोर दाई बलात हे जी। अब बासी आने हा? ते खा के नहीं आए हस। मैं कहाँ खा के आए? ओहो, टिफिन में जोरे रहिथे तेला धर के नहीं आते। हाँ, अब कोन बलात हे? तोर दाई हे जी, तोर माँ। त? सही में? त रे। चल, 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 चल। कइसे घर ला नहीं खुसरस का? मैं तोर घर के चौखट नहीं खूंदों। ए, तोर माँ गारी वारी दीस? गारी? हाँ? अब बिहान ले भूख मरत हन, तोर घर के चौखट। ओहो, त बासी पे जाते ते आपके खेत हरे रबी। मैं तोर घर के चौखट नहीं खूंदों। कइसे किरिया खा दे हस का? हाँ, किरिया खाए हों। का बा? मैं तोर घर के चौखट नहीं खूंदों, भलगे डहाक के जाहूँ। ओहो। मैं बाप के बेटा हूँ, समझे? हाँ। ए लक्ष्मी। बोला। कोन रे? आई, आयुष जइसे लागथे। प्रणाम माते, हे माँ जगत जननी जगदम्बा, आपका महिमा अपरंपार है माँ। आपको कौन सकेगा दाई, शरम नहीं लागे मटमठी। टूरा? दाई ला उसने कथे रे? अपन के दाई ला उसने कथे रे, मटमठी कहिके? नहीं, तोर तीन तीन झन जवान जवान बेटा हे, अउ तोर सज धज ला उसने नहीं कहों, सियान आदमी हे का, सियान आदमी कस रथे। ओहो, त कइसे सरपंचिन हे, गौंटनिन हे, त उसने नहीं पहनही जी, का चीरा फोंका ल थोड़े पहनही। चीरा फोंका के बात नहीं होवय, तभो ले कन होश समाज में रहे, कइसे मोला ढाके रहते जइसे। ओहो। कहीं से तो नहीं दिखत हे टूरा मोला रे। कहीं अच्छा नहीं दिखत हे कहाथे। इसने को ढाकबे तो कहीं तो नहीं दिखे रे, फाफा गिर जाहूँ रे। नहीं तो ते कइसे कहाथस मोला बता ना, हैं? त मोला दुल्हिन डौकी बनाए हस रे टूरा, ठुक ठुक ले ढाक दे। कइसे का, मैं कतक सुंदर मोर बछरू बेटा आत होही रे, का मोला मटमठी। हाँ, हाँ, मैं बछरू हूँ, बछरू। हाँ हो बेटा। अउ ते काय अस, गाय? गाय? अपन के दाई ला गाय कथे रे। आ ये काय, सहाड़? ए! मार खाबे, मैं सहाड़ असन दिखथों रे। आ ये काय, हमर घर हा कोठा? अच्छा, मार सुंदर घर ला ते कोठा कथस रे। त ते मोला काबर बछरू कथस? ओहो। नहीं बेटा, अपन के बेटा ला कथे रे, सुंदरू, मुंदरू, हगरू, मुतरू। हगरू मुतरू नहीं कहाबे। आई, तो अपन बेटा के ला के नानुक में रहे तो कहात रहेन बेटा? नानुक में कहाबे, अभी बड़े हो गए, टूरी मन हाँसथे अब। ओहो रे। ले बेटा, नहीं कहा रे। हाँ, नहीं कहाबे, हैं दाई? नहीं कहा बेटा। हाँ, ए दाई। काय हे? हमर दादा मोला खेत में लेगे रिहिस तो। हाँ, मैं भेजे रहे हूँ बेटा। काबर? ये हमर गुड्डू अवइया हे तो का? काय मिले हे रे, द्वार में नाचत हस? दादा मुबारक हो। अरे, का बात के मुबारक हे बेटा? ते बाप बनने वाला हे। बाप बनने वाला हे, अभी अब बोले लोग लइका होही रे। हाँ, उमर में बाप बनहूँ रे। बाप बनने वाला हे करत हे। त ते तो कथस गुड्डू आने वाला हे कहिके। तोर बड़े भैया रे किसान, ओला मैं हा गुड्डू कथों। ओहो, ए दाई। काय बेटा? अब ते लइका नहीं होस ना? नहीं हों रे। ऑपरेशन हो गया? ऑपरेशन हो गया रे। एको झन हो ना। ओहो। एको झन हो ना। पूछत रही टूरा। खिरसा खाबो। वाह। चल। देखत हस जी, दुनिया गाय गरु खिरसा खाथे, मोर खिरसा खाही, झड़कत हस टूरा ला। ओकर से दांत ह सरत हे एकर। ए दाई। काय? मैं हा लइका होय हों। ते हा लइका नहीं होय हस रे, मैं हा होय हों टूरा, हाँ, मैं लइका होय हों। तो ते हा होबे लइका। मैं ऑपरेशन में होय कि नॉर्मल होय? ओहो, सरी करम ल पूछ डार रे। ते हा बेटा नॉर्मल होय हस रे। हाँ, ओकरे सेती गोल्लर कस हों ना। हाँ। खाबे नहीं पीबे तो नहीं सुखाबे रे टूरा। अब गोल्लर सही हों ना करत हे। कोन आथे कथे गा? हो, कोन आथे कथे? हाँ? अरे तोर भैया किशन आथे जी। किशन? किशन। तो उसने नहीं कथे रे बेटा, चरण। कहाँ लौठी देते रे? तहूँ ला काय होथे जी? मोला मोर लइका ल कुदा कुदा के मार डारत हस। मारहूँ टुरा ल, देखत रह। एती आ। कइसे रे? यहू टुरा मार के डर में मोर पीछे में लुक गे। कइसे बाप के नाम ल धरथे रे? फट ले। अरे बाप के नाम नइ धरे बेटा। हाँ? बाप के सम्मान करथे जी। बाप के समान धरथे। ए! हाँ, करो टुरा। समान धरथे नहीं, सम्मान करथे, इज्जत करथे बाप के। ओहो, बाप के इज्जत करथे। का? आज के बाद करहूँ है। करबे रे। तोर इज्जत। मैं डर्रा गे रहेंव, काय करही रे कहिके। ए दादा, ओए। त हमर भैया ल मैं ले जाहूँ। त लेहे बर नइ जाबे जी, मैं राम मीटिंग जाहूँ, ते लेहे जा ना जी। हाँ, मैं जात हों दे। जा बेटा, अउ सुन ना बेटा। हाँ? सीधा जाबे रोडे रोड, रोडे रोड आबे बेटा, नी लागबे काकरो संग रे। हाँ दाई, मैं लोले लोल जाहूँ। चल रे। लोले लोल नहीं कहे बेटा, रोडे रोड कथे रे। हाँ, तो वो मैं र ल ल कथों तो। ओहो। कौन स्कूल में पढ़े हस रे? आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी नहीं कहे बेटा, आंगनबाड़ी कथे रे। हाँ, उसने है। हाँ। अउ मैं जात हों दई है। अले जा बेटा। अरे दई। का ये? ओ बने कपाट ला कस के चबक के दे दे रहू। का बने? कसे के रख, टूरा मन पगलियाय हे। पगलियाय हे टूरा? काय करही तेरे? ये टूरा देखत हस, मोर बर पगलियाय हे का? तोर बर नी पगलियाय वो। तो बने नहीं कथे रे, तहूँ तो पगलिया गे हे कथस। तो काकर हिम्मत तोला छू के देखे? ये तोर ददा के रहत काकर हिम्मत हे रे मोला छू के देखही? सही कहत हस दई, हमर ददा के रहत तोला कोन छू के देखे? मोला कोन छू के देखे तो? एको दिन छुए हा? हाँ रे, टूरा के, जिसने तो आथे तिसने भड़ंग ले गोठिया देथे। चल जल्दी जा। मैं जात हों। जा बेटा, जा। ले जा बेटा। हाँ। टाटा। टाटा। जा जल्दी। जा जल्दी जा। तेरे अखियों का वो काजल, मन करे सो गोरी घायल, तू सहज सहज पाँव धर ले, तुझे देख के दिल हुआ पागल, मुझे पल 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 याद तेरी तड़पावे, हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे, हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे। तेरे अखियों का वो काजल, मन करे सो गोरी घायल, तू सहज सहज पाँव धर ले, तुझे देख के दिल हुआ घायल। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे, हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे, हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे। तेरे अखियों का वो काजल। सपनों से मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज्यादा जानेमन तन्ने प्यार करता हूँ। सपनों से मैं तेरा दीदार करता हूँ, जान से ज्यादा जानेमन तन्ने प्यार करता हूँ। मेरे जिंदगी में आके मेरा दिल का चैन चुराया, तू संगमरमर की मूरत, तुझे देख के मन मेरा भाया। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे, हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे से। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे, हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे से। तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे से। तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे से। ओके, बाय। बाय चेपटी। अरे यार, बहुत टाइम हो गया है, मुझे घर जाना चाहिए। क्योंकि बाबूजी माँ मेरा इंतजार करते होंगे। हाँ। तो मैं चलता हूँ अपने घर। हाँ, मैं भी जात हूँ। मूव लगाओ, कमर दर्द भगाओ। बस, बस। Oh my God. You are थेरी, साले बोकरा। I am sorry. सोहारी? I am sorry. नहीं, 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 ये गलती मेरा है। नहीं, नहीं, ये गलती मेरी है। प्लीज मैडम, ये गलती मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है। नहीं, ये गलती मेरी है, मेरी है, मेरी है, मेरी है। अबे चुप, साले वो। ये गलती तोर नहीं होना, टुरा के नहीं होय। ये गलती बस्ती वाला के। दिमाग खराब कर दे भाई। ऐसा करते हैं। हाँ। ना ये गलती आपका है, ना मेरा है। हाँ। ये गलती तो हम दोनों का है। सही बात है। तो अपनी अपनी गलती स्वीकार कर लेते हैं। ठीक है। ओके। ओके। ओके, बिहनिया ले नहा धो के। अरे यार, मैं तो इस लड़की की नाम पूछना भूल गया। हैं? कम से कम नाम तो पूछ लेना चाहिए। अरे पता तो चले कि इस लड़की की नाम क्या है। ये टूरा तो चांस मारथे रे। ये बाबा देखना चाहिए लुका के। Excuse me madam. हाँ। What is your name? बासी खाए के टेम। साले पागल। My name is Gunjan. Gunjan? हाँ। अरे यार, बहुत प्यारी नाम है। अरे जी करता है कि मैं बार बार लेता ही रहूं यार। ये भी कोई नाम है जी? गुंजन, डाबर लाल दंत मंजन। ओह, मैंने भी तो उसका नाम पूछना भूल गया। ओह। हाँ, हाँ, तहूँ ओकर नाम ला पूछ ले, ओकर नाम ला पूछ ले, ओकर आधार कार्ड, ओकर वोट फोटो, ओकर राशन कार्ड अउ घर बारी के पट्टा ला घलो मांग ले। साले बेंदरी टूरी। Excuse me. Yes. What is your name? My name is Kishan. Wow. हाँ, किशन सेन दबा बल्लू। इहर करे। तोर नाम ला नहीं बता जी, बेंगटुरु। मोला बेंगटुरु कथे बठवा। अरे सूत उठ के बासी खाना मेरा काम है, सूत उठ के बासी खाना मेरा काम है। अब मैं दूसरों के खेत खार को कोड़ देता हूँ। जेसीबी मेरा नाम है। This is my short name. ओ गुंजन। हाँ? आप कहाँ जा रही हैं? हाँ? छेना थोपे जात हे। घूमने जा रही हूँ। घूमने जा रही हो? हाँ। अरे यार, मैं भी घूमने जा रहा हूँ। कहीं ये लड़की मेरे साथ चले जाए तो मेरी तो लाइफ बदल जाएगा यार, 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 यार। तोर लाइफ बोला तो पथरा में कुचरहूँ रे साला। या, या, या। ए गुंजन। हाँ। एक बात बोलो। एक बार बोलो, पंजाबी के पैसा ला दे दो रे। कर्जा में बूड़े हो साले हो, पंजाबी के पैसा ला दे दो। गुंजन। बोलो ना। मुझसे दोस्ती करोगी? दोस्ती? यस। और आपसे? हाँ। कभी नहीं, बिल्कुल मत करना, टूरा के नीयत ठीक नहीं है। और ऐसी भी मेरे लाइफ में ना फ्रेंड, ना बीएफ, ना कोई भी नहीं है। और ऐसी भी लाइफ पार्टनर बनाने से जरूरी है ना लाइफ में। लेकिन मैं तो खड़े हों लाइन में, मिले हे तोला मौका, बना ले मोला डौका। Excuse me. Yes. Friend. सच? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। प्रॉमिस। ए गुंजन। हाँ? अगर इस दोस्ती को मैं दूसरे नाम में बदल दूं तो? क्या? आप नहीं समझी? नहीं। हाँ, ये दोस्ती ला दुश्मनी में बदल दो। अब मारपीट होके मर जाओ। मोर का बाप के जही। साले मन पढ़े आए के नखरा करत हे। ओ किशन जी। हाँ गुंजन। प्लेट पे बिस्कुट हो तो खाती क्यों नहीं? अच्छा। ओमे तो चांटी हो गे हे। प्लेट पे बिस्कुट हो तो खाते क्यों नहीं? दिल में मोहब्बत है मेरे किशन जी, बताते क्यों नहीं? गुंजन। हाँ। इस दोस्ती को मैं प्यार में बदलना चाहता हूँ गुंजन। ए टूरी फंस गे रे, अब एला अंडा बिनवा लिही। पक्का हे। गुंजन। फंस गे टूरी। हाँ। I love you. ए टूरा के आई लबलबाथे का रे, I love love you कथे। मैं भी। बोल दे ना, काबर ढेरियात हस तो। ओ किशन जी। हाँ गुंजन। I love you. मोहब्बत बरसा दे ना तू, सावन आया है, तेरे और मेरे मिलने का ये मौसम आया है। हत रे साला भकानन, टूरी ह I love you to किहिस, तो थ्री फोर फाइव नइ कथे बे। इसीलिए तो कहती हूँ मैं, अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है। सिलाया जाता है। नहीं तो का दो फाल चीर दिया जाता है? सिलाया जाता है। अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है, और जिस लड़का को लड़की पटाना नहीं आता उसको आंगनबाड़ी में पोलियो पियाया जाता है। दो बूंद जिंदगी की, टिक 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 टिक। ए गुंजन। हाँ। एक बात बोलूं गुंजन? बोलो ना। अरे वो सड़क में जितनी मोड़ नहीं, हाँ। उतनी तेरी बालों में है। जुहाँ, जुहाँ। अरे वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तेरी बालों में है। और रसगुल्ले में जितनी रस नहीं, उतने तेरे गालों में है। गलत, बिल्कुल गलत। This is wrong number. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। क्या बात, क्या बात। दार भात, दार भात। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी, निरमा से आए रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए निरमा। ओ किशन जी। हाँ गुंजन। चांद चांदनी सताए सितारों से नहीं। अच्छा। चांद चांदनी सताए सितारों से नहीं, मोहब्बत एक सी होती मेरी जान हजारों से नहीं। कैमरामैन फोकस करो। अरे सामने में मंदिर है, मंदिर के आगे तरिया है। तरिया है। तो तरिया में कूद के मर जा। तरिया है। अरे सामने में मंदिर है, मंदिर के आगे तरिया है। अउ ये टूरी फक फक ले पर्री, अउ टूरा जरा सा करिया है। मेकअप लगा है, बिहाने देखहू बिलवा है, माँ कसम। ए गुंजन। हाँ। एक बात बोलूं गुंजन? बोलो ना। ये जो लड़कियों का बाल होते हैं ना, हाँ। उन लड़कों का काल होते हैं। संभालो रे, संभालो रे। ये जो लड़कियों का बाल होते हैं ना, इन लड़कों का काल होते हैं। न जाने इन लड़कियों ने कितने खून चूसे होंगे। टोनही होही, टोनही। न जाने इन लड़कियों ने कितने खून चूसे होंगे, इसीलिए तो लड़कियों का होंठ लाल होते हैं। गलत, मैं बतावत हूँ असली बात ला। अरे अतकी ठंडा में घलो मोला गरम लागत हे। अरे अतकी ठंडा में घलो मोला गरम लागत हे। अउ ये टूरा टूरी बीच बस्ती में प्यार करत हे, मोला शरम लागत हे। हत रे बेशर्मी हो, नाक ला कटवा डारो रे। ओ किशन जी। हाँ गुंजन। चाय गरम नहीं है तो पीने में क्या मजा? अच्छा। चाय गरम नहीं है तो पीने में क्या मजा? और किशन जी, तुम मेरी जिंदगी में नहीं तो जीने में क्या मजा? वाह रे चेपटी टूरी। अरे बाप रे, अरे गुटखा खाने से कैंसर होता है, मत खाओ। अरे गुटखा खाने से कैंसर होता है, और ये टूरा टूरी को देखने से मेरे को टेंशन होता है। भक्क ले मार दूं छाती देखा ला। दिमाग खराब करत हे। ओ किशन जी। हाँ गुंजन। आप बदल तो नहीं जाओगे ना? अरे, तुम मेरा पहला प्यार हो। और कोई पहला प्यार को भूल कर बदल सकता है क्या? ठगा थे। अगर तुम्हें यकीन नहीं है, हाँ, तो आजमा कर देख लो। देख लेते हैं। अच्छा? आजमा कर। कैसे? ऐसे। ओ। दुनिया की तरह हो, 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 हो। रस्मों की तरह, ला, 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 ला। वादों की तरह, हो, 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 हो। कसमों की तरह। हे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। दुनिया बदलती है, रिश्ते बदलते हैं, लेकिन मेरे दिल को बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। आसमानों के आगे तूने वादा किया है, दिल के बदले में मैंने प्यार तुझसे किया है। धरती की अंबर की मुझको है तेरे संग। नजरें बदलते हैं, रिश्ते बदलते हैं, लेकिन मेरे धड़कन को तुम धड़काओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। तुमने धोखा दिया तो कुछ भी कर जाऊंगी मैं, तुम जुदा जो हुए तो देख मर जाऊंगी मैं। मेरी मंजिल तेरी राहों में, मेरी जन्नत तेरी राहों में। रास्ते बदलते हैं, मैं दौड़ के आऊंगी जो मुझको बुलाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। दुनिया बदलती है, मौसम बदलते हैं, लेकिन मेरे दिल को बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। ला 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 ला। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। दोस्तों, मेरे शायरी की आखिरी लाइन पेश कर रहा हूँ। अगर मेरा शायरी पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और मेरा चैनल को शक्कर पकर, शक्कर पकर 17-18 करें। अरे अड़की जबर रोटी ल के झन ल बांटो, अड़की जबर रोटी ल के झन ल बांटो। अब ये टूरा ल टूरी मिल गे, अब मैं खम्भा ल चांटो। चटहा साले बठवा। हाँ, हमन कसे केरा चांटे म आए हन। पागल साले। अरे गुंजा। हाँ? बहुत लेट हो रहा है, मुझे घर जाना चाहिए। हाँ किशन जी, मुझे भी बहुत लेट हो रहा है, मैं भी घर जा रही हूँ। नहीं, नहीं, पैसा दे हन, पोहात ले नाचो भाई। फिर मिलने कब आओगी? कल परसों। सच? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। आहूँ, आहूँ देखे बर। ओके, बाय। बाय। ले जाओ, चलो। ये फिर काय खांगे रे? किशन जी। हाँ गुंजन। आपका नंबर तो दीजिए। क्यों? फोन पे करही, फोन पे बात करने के लिए। अच्छा। हाँ। बात करने के लिए। अरे, मेरा नंबर तो आसान है। कैसे? अरे, इधर देखो, 844 में कॉल करना और 582 में व्हाट्सएप। ओके, बाय। बाय। टूरा होशियार हे। ए गुंजन। हाँ। आएगी तेरी याद, जब होगा बुरा हाल। आएगी तेरी याद, जब होगा बुरा हाल। आएगी तेरी याद, जब होगा बुरा हाल। वो देख के रुमाल तेरे याद आएगी। वो देख के रुमाल तेरी याद आएगी। आएगी तेरी याद, दिल पूछेगा सवाल। आएगी तेरी याद, दिल पूछेगा सवाल। वो देख के रुमाल याद आएगी। वो देख के रुमाल तेरी याद आएगी। वो देख के रुमाल तुझे याद आएगी। वो देख के रुमाल तेरी याद आएगी। कैसा लगा मेरा मजाक? ते कहाँ ले टपक गे बे? मसूर गुलाटी। हाँ? टपक गे? हाँ? मैं तो 2 घंटा ले तोर यहाँ इंतजार करत हों भैया। 2 घंटा से इंतजार करत हस? हाँ। त कहाँ रहे रे ते हा? कहाँ रहे? हाँ? आज तोर ट्रेन ह लेट रहिस हे। हाँ। तो जियो मोबाइल में पिक्चर देखत रहे हों। वो नानकुन मोबाइल में का पिक्चर देखत रहे जी? वो नानकुन मोबाइल में? हाँ। का पिक्चर बताओं? का पिक्चर है? 10 मिनट वाला। ए, 10 मिनट के पिक्चर का बे? अरे, पिक्चर हा 2-2.5 घंटा के रथे, 10 मिनट के नहीं रहा। 10 मिनट वाला पिक्चर देखबे त बिकट मजा आथे। ए, का पिक्चर ला देखता रे बे? लेकिन ते नहीं देखबे। का बा? ते संभाले नहीं सकस। मैं हा 2 घंटा, 2.5 घंटा के पिक्चर ला देख डारथों, ए 10 मिनट के ला देखे नहीं सकूं। का पिक्चर बताओं? का पिक्चर है? सेवक राम के कॉमेडी। हाँस हाँस के मर जाबे, संभाले नहीं सकस। अरे यार, हाँ। ते हा कॉमेडियन आदमी हस। हाँ। कॉमेडी पिक्चर ला देखथस? हाँ। अउ मैं कॉमेडी पिक्चर नहीं देखों। का पिक्चर देखथा? मैं साउथ के एक्शन फिल्म देखथों। कैसे वाला? कैसे वाला बताओं? हाँ। एकदम। ओहो, बाहुबली 2। हाँ। ए भैया, हाँ। एक ठन पिक्चर अउ देखे जी। अच्छा। छत्तीसगढ़ी पिक्चर। का फिल्म है रे? पिक्चर के नाव रहिस हे बने बइठ डोकरी खसक जाबे। ये नावा निकले हे कबे? हाँ, रतीश जैन के दूसरा पार्ट है। अच्छा। हाँ। त यहाँ के तो हीरो हीरोइन जबरदस्त। अरे बाप रे बाप। ओ, देख बताओं। हाँ। क्या हीरो, क्या हीरोइन। ओ, कथों का मैं तो। ओ, हीरोइन इतना सुंदर रहिस ना। हाँ। माँ कसम थिपत हे पूरा। बे, हीरोइन हा कोनो थिपही बे? हाँ, ओकर सुंदरता हे जी। हाँ। कहावत में नहीं हावे का? अच्छा। लेकिन हीरो मजा नहीं आइस। कैसे, मोर टाइप के है? नहीं। हाँ। हीरोइन इतना सुंदर रहिस हे, हाँ। ऐसे दुबली पतली, हाँ। लेकिन हीरो ह बन भैंसा हे। सुन ना। हाँ। अब फिल्म के अतका तारीफ करत हस, हाँ। मोरो मन ह ललचा जात हे यार देखे बर। हाँ। लेकिन मोर पास में टाइम नहीं है। हाँ। कम से कम ते फिल्म ला तो देख डरे हस। हाँ। वहाँ गाना ला मोला सुना ना यार। बाप रे बाप, ते मोर मुंह के बात छीन ले यार। अच्छा। माँ कसम, क्या गाना, सुपर हिट। अरे सुना ना भाई मोला। गाना सुनबे? तो जी। पिक्चर के? हाँ। पिक्चर गाना बताओ। हाँ। मौसम की तरह बदल तो न जाओगे, डौका बदलते हैं, डौकी बदलते हैं, अउ कसे केरा में मुझे पिटवाओगे, संगे संग तहूँ टूरा मार बहुत खाओगे। डारेंव। काला? ते मोर वाला ल देख डारे ना। नहीं, हमर आँखी तो फूट गे हे। सुन ना भाई। कइसे? हमन दोनों भाई हन। हाँ। तोर इज्जत मोर इज्जत यार। सही बात हे, हाँ। अउ तोर सिवाय कोई नहीं देखे। नहीं, कोई नहीं देखे हे, सब कोई नहीं देखे हे। सुन ना। हाँ। त ये बात ला कोनो झन बताबे यार, मोर इज्जत के सवाल हे। नहीं बताओं, नहीं बताओं भाई, ते का टेंशन लेत? मैं जानत रहेंव ते नहीं बतास तेला। मोला काय करे बर जी, पान खाय चुनिया अउ प्यार करे दुनिया, मोला काय करे बर हे? लेकिन भैया, मोला एक ठो बीमारी हे। बीमारी हे? हाँ। चल डॉक्टर कर। नहीं, नहीं, उसने वाला नहीं होय। त कइसे वाला हे? कहीं ला देखे रथों ना, हाँ। मोर पेट में नहीं पचे। कइसे? एला बता दों का? एला बता दों का? एला बता दों का? माने दू चार झन ला नहीं बताय ले, तोर बात हजम नहीं होय। हाँ। ओकर दवाई मोर करा हे। कइसे? तोला पइसा चाहिए ना? जी, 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 खर्चा पानी निकल गे जी। चल, चल, 10 रुपया दे यार। 10 रुपया? हाँ? 10 रुपया? 10 रुपया नहीं बने? हाँ। 20। हाँ, मुरई बिसाय हस, 10 20, 10 20 करत हस तो। अरे ते भी का याद करबे रे। कइसे? कि एक दिन मोर भैया के पाला पड़े रहेंव। हाँ। मोला पइसा दिस त खुश हो गेंव कहिके। अरे, चल बता, बता, का में धरहूँ रे, का में धरहूँ? अरे तोला मैं, हाँ। 50 दूँ। 50 रुपया? हाँ। मोर जिंदगी में नहीं देखे हों 50 रुपया। साले अपन 5 लाख के माल ला राखे हे, अउ मोला 50 रुपया भुलवारथे। माँ कसम टूरी बम्बई में 5 लाख जाही। देख भैया, हाँ। तहूँ ला पोसा जाय, महूँ ला पोसा जाय। अच्छा। ठीक हे, सुनता में काम बनही। हाँ। मैं जतकी कहूँ ओतकी देबे। हाँ यार, तू यार। जादा नहीं मांगों। हाँ। बस अपन औकात के हिसाब से मांगहूँ बस। तोर औकात के हिसाब से? बस, बस। अरे, तोर औकात ना जादा से जादा 100 रुपया के होही। ए, मैं कहाँ धोखा खा गे ना। कइसे धोखा? मोर पहनावा में नहीं जाबे बाबू। कइसे? ये कतक के जानथस? कतका के रे? 56,000। जादा नहीं हो जात हे? जादा नहीं, ऑनलाइन मंगाए हूँ फ्लिपकार्ट ले। कतक तो नहीं हस? हाँ, एसी वाला हे, भीतरे भीतर हवा पेलथे। ए भाई। हाँ। अइसे मोला मांग, हाँ। ताकि मैं तोला दे सकूं। देबे? हाँ। 2 लाख देबे? हाँ। हाँ, कइसे? हाँ, माछी खुसरही। 2 लाख? कइसे? मोर नानकुन गलती के सेती 2 लाख दूँ? नानकुन गलती? हाँ। वो पर के बेटी बहनी के इज्जत फोकट आहे रे बाबू। नानकुन गलती कहाथे। चल दूँ यार, इज्जत के सवाल हे। इज्जत के सवाल हे। देबे तो? हाँ। चल ठीक हे, हैं? लेकिन ए भाई, काय? इहाँ का होथे रे? इहाँ? हाँ। ये बाबा तेरी जानथस? उड़ीसा ले नाचा हे। अच्छा। नवरंग नाच पार्टी। हाँ। अउ आज मड़ई होथे। हाँ। तो उहाँ नाचा होथे, भीड़ के मारे पेले नहीं सकत। अरे यार, सब तो इसने भीड़ भड़ाका में पूरा मन मजा मारथे। कइसे करथे? कइसे करथे जानथस? हाँ। गोरी तोरी रेंगना।